नू कही थी ना, इसने ठीक करवा दे। देख लिए इसके काम। देख लिए मन्ने तो माँ। सिंगार करके ना चाल जा है, अर इतनी देर में आवे है, कोई मतलब थोड़ी है, इसा कितना काम होवे घेर में। काम तो सै ए कोनी, काम सारा 10 मिनट का, आओगी अगली 2 घंटा में। अर माँ, नू तो जा कड़े है? जा तो या घेर में ही है, पर नू कोनी बेरा इतनी देर लगावे कित सै। माँ, जिस हिसाब तै लुगाई बण ठण के न जाओ ना, बलार में तो कोन जांदी। अर पाणी सिर के ऊपर का जा लिया, आज मन्ने नू लागे है, इसने रंगे हाथ पकड़ांगे। हाय, इतनी वार कित ला दी तने? जीजी, दुखी होगी, इतना काम हो रहा था, कल आंधी आई थी ना, नरी झाड़ू काढ़ के आई हूँ घेर में। अरे एक बात बता, इस रास्ते पे तेरे तै किसने कही है आण की? तने बेरा ना इस पर नरे चोर आए हैं। तो फिर कित आऊँ? रास्ता तो कोनी, वो बंद हो रहा है, गली बनाओ है। फिर गली बनावे है, तेरे लिकड़न की तो जगह होगी वड़े। कोनी, कीचड़ कीचड़ हो रहा है, दुखी हो जाऊँ आऊँ जब। अच्छा ठीक सै, तो फिर आण के टाल मार दिया कर इसे चौराहे पे तो। कुछ ना होता, बहम सै, पागल हो रही तू तो। हाय, नू बता, इसा के काम करण लागी थी तू घरां, जो इतनी वार होगी? ए जीजी, किमे काम ना होता, फिर मेरे आली सासू का तने बेरा ए है, इब यो काम कर दे, इब यो काम कर दे, काम ना होगा ने, तो भी करवा लेगी मेरे पे काम। ए, तेरी सासू का तो मन्ने बेरा ए सै, जिसी वा सै। तू छोड़ इन सारी बातां ने, तने एक बात बताऊं? के? तू बहुत घणी राजी हो जाएगी। के बात सै? मैं प्रेग्नेंट हूँ। हैं? माँ बनने वाली है? क्यों यार, तू राजी ना हुई? तू तो मायूस होगी। ना, ना, हाँ, मैं तो खुश हूँ। अच्छी बात सै, अपना ध्यान रख। ध्यान तो मैं रखूँ हूँ। और देख ले, भगवान ने कितनी जल्दी सुन ली मेरी। हाँ। देख ले इसके काम, इतनी बड्डी खुशखबरी भी इससे तो सुनाण लाग रही है। हम तो इसके किमे लागते ए कोनी। तू एकदम बदल गई, किमे बात है के? ए ना ना, मैं भी न्यू सोचू हूँ, भगवान मन्ने कद खुशखबरी देवेगा, ताकि मैं भी तेरे आगे सुनाऊँ। जा तै मायूस होगी थी ना, इसी कोई बात कोन्या। या के बात? मेरा बालक तेरा, एक ए तो बात है, भाण भाण आपां तो। मैं बताऊंगी, बेरा पाट गया, किसा काम करे है या। खड़ी खड़ी रहूं मैं। के बात? थमने किमे काम कोनी हो के घर ने? और तू कै बजे लिकड़ के आवे है? नुए देर लगाओ के? ईब तो आई थी माँ। ये डंडी दिखा, तेरे बराबर की है, और अपना हाल देख लिए। पहली अर आखिरी गलती मान लिए इसने अपनी। नू किस तरह बोलण लाग रहे हो तुम? सही बोलण लाग रहा हूँ मैं। तो के कर दिया इसा मन्ने? अरे जो म्हारे जान के दुश्मन बन बैठे थे, उनके धोरे खड़ी है तू। कै बारी समझा राख्या है, इन तै ना बोल्या कर, ना बोल्या कर। अरे न्यारे घर, न्यारे बारणे, म्हारी कदे आवा न, जाई न, बोल न, चाल न। तू इनका गेल बातां लपोसे ताण ला। बोलचाल ना है, लेकिन मेरी बोलचाल है। छोड़ इन्ने। इसा के खुआ दिया, हैं? मन्ने तो कुछ ना खवाया। मेरी बहू तो मिले नहीं गी, बात नहीं करेगी, बता दी है। मैं तो मिलूंगी माँ। अपना बसाया कोन जा, क्यों मिलेगी? क्यों के? बजवा दिया होगा जूते, घणी भलड़ी बनन की जरूरत ना म्हारे आगे। पूरे गाम बस इस तै बोलूं, और तेरा वा भी सुहान कोनी। इस तै कोन बोलना, और चाहे पूरे गाम तै बोल ले। मैं तो बोलूंगी। छोड़ बेबे। इसने समझा ले, मेरा हाथ उठ जाएगा। ले बता दिया। क्यों उठ जाएगा हाथ है? कोई ना, तू लड़ाई ना करे, अपना घर मैं तो बसा। लड़ाई करूं बेबे, धक्का करण लाग रहे हैं। चल दे। बात इसी है, जिसने जाना हो जाओ, मैं तो अपनी जगह पे खड़ी हूँ, म्हारा प्लाट सै यो। हाँ, तेरे नाम रजिस्ट्री हो रही सै, थारा प्लाट सै यो। घणी बड़ बड़ की ना बोल रहा, बता दी मन्ने। अरे छोड़ दे ने, इसका मुंह क्यां तै लागे है? अर तू के लागे तेरी या? खुशखबरी भी तू इसने सुनाण लाग रही। जीते जी मार दिए तन्ने तो हम। मतलब तम मेरा पीछा करो हो? तो चाल आगे ने, पीछा हो रहा है थारा। के पिसाए अंडा ये माणस ने मरवाओगे ना। बेरा नी कौन सी घुट्टी प्या दी, ले हर इसके कने आ जाएगी। इसी तो किमे बात कोनी, जिसी आगे ने हो ले, बोले ना। भीतर हो। तुम तो इतनी यार, तू आ लेगी मेरे कने। छोटी सी बात का इतना बड़ा बोलना। छोटी बात है यार। मैं भी तुमने यह बात कहूँ, मैं इस घर की बहू हूँ, तो मन्ने भी होना चाहिए कि बढ़िया है। माँ समझा दे, तेरे लिए हथकंडे अपनाने पड़ेंगे, राजी खुशी कोनी मानना यार। अरे इसका पेट में बालक सै ना, इसकी देही बता दूं मैं। माँ, मैं सूनी ना हांडती, जो तुम मेरा मार दोगे, मेरे बाप का और भाई का बेरा ना है के, खा जाएंगे तुमने। ओ हेलो मैडम जी, ये धमकी और किसे ने दिखाइए, गद्दड़ धमकियां तम ना डरा करदे। धमकी ना देती, मेरे घर के तुमने बता देंगे कि वे के हैं के नहीं। मैं न्यू कहूँ मान जा, ना तो डोढ़ पीस बनाएगी, कढ़ाई में घाल की, छोकण लगाएगी, पड़ोसियां ने बांट देंगे। अगर मेरे गेल ये हरकत करी तो मैं फोन कर दूंगी मेरे बाप धोरे मैं। ए, तू जा कर दे, बेशरम है तू तो, जा। रहने दे, फिर तू हाथ पां जोड़ेगी मेरे। ए, तू फोन ए कर जा। रहने दो। चल। आगे ने हो। आगे नै तन्नै मैं बताऊं। आगे नै। उरली कानी आ जा तू, छोड़ एक बारी। उरै आ, तन्नै बोलूं मैं। माँ बोल नहीं, जागी हल्ले पर। चुप हो जा नै, तन्नै नू कोनी बेरा, इसका पेट में बालक है, मारिए पीटिए ना, तो बच्चा का नुकसान हो जाएगा। माँ, इसनै ना इसी तास दे, इसकी जबान ना लिकड़ै म्हारै स्यामी। और के छोड़ूं भी का? इब देखिए, इब तो शुरुआत है। अरे हाथ ना ठाइए बस। माँ तो पेट पे कोन लाग्गै, और चीज घणी है, टांगां ऊपर गट्टा छांगूंगा इसकी गेर के हड्डी। ठीक सै तो। उरे धरया करूं, लेकिन लगाया ही हो गया आगे, कर दिया होगा नुकसान इस घर का, ऊट मटीला करना चाहो तू, तू चाहो है कोनी यो घर बस जा किसे भी हाल में। क्यों इतनी टांडण लाग रही हो? आराम तै बात कर लियो। सही टांडण लाग रहा हूँ। अरे तू चालैगी कड़ै, सुलटे रास्ते कड़ै चालैगी? जा तो म्हारे दुश्मनां कनै। अरे जिन लोगां की हम शिकल देख के राजी नहीं ना, उन तै 2-2 घंटे। अरे हम ही कदे, मेरी माँ जांदी हो, मेरा बाप जांदा हो, मैं जांदा हो, जिब तो तू खड़ी होंदी अच्छी लाग। मेरे साले जो नुंदा दे के जा, उनकै तो तू जा कोनी। जिब तो तू इसा बहाना बना देगी, मेरा पेट दुखै है, मेरा सिर दुखै है, मेरै गोली लग गई। मेरे ना दिमाग की नस पाट जाएगी अगर इतनी जोर जोर तै बोलोगे तो। दिमाग की नस तेरी उड़ै कोन पाटी, जब तू 2 घंटे उसकै धोरै खड़ी रही, ना तेरे पां दुखे, ना तेरा सिर दुखे। मतलब तुम राजी कोनी के मैं प्रेग्नेंट हूँ? राजी मैं बेरा कोनी सूं के ना, पर तू कती कोनी 1% भी। तू है ना, तन्नै नू बेरा पट्या ना मेरै बालक सै, उस दिन तै तू रोण लाग रही है। अरे यो रोणा ना किते न किते जरूर पड़ेगा, देख लिए। तम तो नू चाहो अक मैं भी मर जाऊं और ये बालक भी मर जाए, तम फिर आराम तसल्ली तै रहो। देख सने, आदो ली है, तू मर चाहे सौ बार, पर मेरे बालक का किमे हो गया ना, तो फिर मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बात बालक सोच। तो मेरे पेट में है, मेरे किमे होगा तो बालक के भी होगा। नू ना बेरा अक दिमाग का घाव चले है। इतनी टेंशन देण लाग रहे हो, टेंशन में आदमी मर भी सके है, लेकिन नहीं। तो तू ऐसा काम करे कि मैं टेंशन में आऊं, तन्नै दो सुनाऊं और तन्नै घर के सुनाऊं। क्यों कहो मन्नै? तो ब्याह के ल्या रहे हो, मोल कोन लेके आए, जो इतनी इतनी सुनाओगे? अच्छा, मेरे साला उल्टे काम भी तू ए करे, फिर तेरे तै कहवां नहीं। भाजगी मैं किसे गेल, बोलण लाग उल्टे। या एक कसर रह रही है, कढवा दे नाम, कढवा दे झंडे साले के। मेरे गैल फालतू बकवास करने की जरूरत ना है, बता रही हूँ मैं अपने प्यार तै। मैं नू कहूं, एक तो आंगली करके बात ना करया करे, छुरी के ज्यूं चल तेरी आंगली। मेरी तो सिर्फ आंगली चाले, तेरी जबान भी चाले, हाथ भी चाले, तो सबके में चाले है, के बात है? और रही बात तन्ने तै मिलण की, जब तक मन्ने बात ना बताओ तब मैं तो मिलूंगी, चाहे तुम किमे कर लो। इतनी जिद्दा भी मैं सहन ना करूं, बता रही हूँ मैं तुमने। मिलेगी ना, मिलेगी ना, आग लाऊंगा इसका, सब क्या है, आग लाऊंगा, मटिया तेल गेर के आग लाऊंगा। गेर दे फिर। और जा, मिल लिए। किसने शान दिखाओ, तेरा घर है, तेरा घर फूकेगा, गेर दे आग। मैं नू कहूं, इब्बे मरेगी हाथ तले, किमे घणी तो ना बोल रहा है। 2 घंटे हो लिए, खून पी के तेरा क्या? अरे तेरे मुंह तै एक बार नू कोन लिकड़ी के आज के बाद में मैं कद्दे कोन जाऊं। हाँ, छोड़ दे। उठा एक बारी। आऊं ना, सांस भी नहीं पाड़ देगी, बता दिया। नहीं, सोच लिए। जाओ। कितनी देर लगा दी तन्ने बाड़े में? इतने टाइम लगाया करे तन्ने, बेरा ड्यूटी पे जाना मन्ने। हाँ, वो प्रीति आ रही थी मिलण खातर। अच्छा। हाँ। फिर? वा माँ बनण आली है। अरे, या तो फिर खुशी की बात है। खुशी की बात क्यूकर है? जब मैं माँ ना बन सकी तो फिर वा। अरे, ज्यादा दिमाग लगाने की जरूरत कोनी होंदी, समझ गई? काम तै काम रखना चाहिए माणस ने यार। बढ़िया है, भगवान अच्छा दिन दिया है। चल ठीक सै तो। बना ले रोटी। रोटी इब्बे कित, एक बार गोबर गेर आऊं, फिर बनाऊंगी रोटी तो। तू फिर जाएगी इब्बे? और? बिघन हो गए भाई, बात कम कर लेंदी यार, पहले काम करती। बात तो के कम कर लेंदी, उसकी सासू आगी बड़े और उसका धणी। करड़े काम हो गए होंगे फिर तो। तू तो नू लागे है जणू कुत्ते नै ईंट लाग्या करे। फिर तो हंगामा होया होगा तगड़ा। के थोड़ा, वो का लोग नू बोल्या, अक है ना, दुश्मनां तै बोल ले, पर इन तै बोलने की जरूरत ना है। अर उन्हें गैल ले गए अपने। चल कोई बात ना, कर ले काम तू, टेंशन ना ले। कितना ही जाला तार लियो, फिर उतना ही लाग जाए। प्रीति, तू जा, तेरी सासू किते कोन्या, मन्ने जाते देख ली। देख, तेरे खातर मैं मीठे चावल बना के लेके आई हूँ मैं। जीजी, मैं ना खाऊं कुछ। के है? तू नू ताक लगा के बैठी रहे के इनके घर में कौन है, कौन नहीं है? और गैल आ जा। के ले रही है यो? मैं तो प्रीति खातर। हाँ, जीजी अपना डोंगा देण आई थी। क्यां तै लेके आई है? म्हारे बालक ने मारना चाहे के? इसी कोई बात ना है, मैं क्यों मारना चाहूंगी? ए, तू किस माटी की बन रही है? कितनी ही बेइज्जती कर लो, फिर भी मुंह उठा के इसके धोरै आए जा है। जीजी, तू एक काम कर, तू चली जा। फालतू में क्यों कलेश कराण लाग रही म्हारे घर में? न्यू क्यूकर चली जागी? पहले न्यू बता, के मिला के लेके आई थी उनमें? माँ, छोड़ो, जा बेबे, तू जा। क्यों छोड़ो? मन्ने किमे ना मिला राख्या उनमें, सच में। तो मेरी बात सुन ले कान खोल के ने, आगे इस घर में आ नहीं जाओगी, समझ गई? ठीक सै। हाँ, ना इन पैरां ने काट दूंगी मैं। आ मत जाइए म्हारे घर में, जा तू अपने। बेरखनी, मुंह उठा कर आ जा जब बे। अर तू, तेरे समझ में कोनी आए के? कितना प्यार तै समझा लिया, फिर भी क्यां तै भीतर बाड़ी आ? तो माँ, मैं थोड़ी लेके आई थी उसने, खुद आई है। और मैं तो नाटी भी थी, अक मेरी सासू रोले करेगी, मत आओ बेबे। देख लिया होगा कितनी नकटी है, मुंह उठा के ना आगी। और जब चावल तू खा लेती, बालक के किमे हो जाता तो? माँ, थारे दिमाग में गंद है, और गंद ए होगा। नू बता माँ, वा क्यों मारेगी मेरे बालक ने? उसने के दुश्मनी है मेरे ते? तेरे दिमाग में के भूसा भरा पड़ा है, क्यों ना समझ आती? जिसे तम खुद हो ना, उसे औरां ने समझो हो। नू सोचो अक वा बेकार है, क्योंकि तम खुद बेकार हो ना। कसूते काम होगे, किमे हो लेगा ना, जब तेरे समझ में आओगी, नू ना आवे। वा तो बेरा ना करेगी ना करेगी, लेकिन तम जरूर कर दोगे, मारोगे मन्ने। बेरा पाट गया थारा? कदी तहस नहस सौदा हो लिया भाई। के बात होगी, क्यां तै बड़बड़ाओ हो? ए राम, बात के होती? परसों बुलाण को नहीं आया था वो पंचायत खातर? हाँ। उड़ै जा रहे थे, उड़ै जाके देख्या, उड़ै तो माहौल ए और था। क्या हो गया? होना के था, बिन्नै पहले छोरा ब्याह्या था, इब वो नू कह है, मैं तो किसी और ते प्यार करूँ हूँ, उसने ल्याऊंगा। कसूते काम हो रहे हैं। अरे ब्याह कोई गुड्डा गुड़िया का खेल थोड़ी है। और उस बहू का बाप पंचायत में नीची नाड़ करी बैठा बेचारा, ब्याह में इतना खर्चा लगा रख्या, कैंटर भर के सामान की दई, मखा भाई करड़े काम हो गए तो। और के करे, नाड़ नीची तो होवेगी। सारा गाम रीझ लिया उसने, बोला भाई किसी की बेटी के नू नहीं करया करें, लेकिन वो पाए कोनी लिए, नू कहा मैं तो इसे ने ल्याऊंगा। ये मखा फैसला करवाया उनका, मखा भाई ले जाओ अपनी ने। कोन्या समझ आजकल के बालक, एक म्हारली ने देख ल्यो। के बात है? माथा खराब कर दिया। के कर दिया इब इसने? घेर में जावे है, अर वा कोनी आ के तानिया, ऊ के गैल लाग जा है बतोड़े फोड़न। सियाणी, मैं तो सौ बर नू कह राखी है, उसका नाम मेरा ना लिया कर तू। तो मैं भी राजी कोनी उसका नाम लेके तो, पर या बहू ना मानती। नू बेरा घर में कितना कलेश होया है। मारी मुरी तो नहीं होगी? मारी तो कोनी, और सब तै बड्डी बात तो या होगी ना, जो खुशखबरी म्हारे तै देनी थी, उसने जाकर सुनान लाग रही। खुशी की बात है, क्या खुशी होगी? इसका पेट में बालक है, आप दादा बनने आले हो और मैं दादी। अच्छा, या तो खूब सुनी मालिक ने म्हारी। देख, मैं दादा बन जाऊंगा और तू दादी। बालक ने खिलावांगे और लाड करांगे, अपने घर में वारिस हो जाएगा। न्याल हो जाएंगे फिर अपन। फिर मैं तन्ने एक बात कहूँ, इस बहू के गैल ना पड़या कर तू, कि समझावा ने प्यार समझाया कर। तन्ने बेरा है, लुगाई गुद्दी पीछे मत हो है। हमने तो बतेरी समझा ली, इब थम समझा दो अपना तरीका ते। तम समझा ली ने? हाँ। तू चुप रहिए, मैं अपना आप समझा दूंगा। कित है? भीतर ही है। प्रीति, ए प्रीति। क्या कर दी बेटा? कुछ ना, कपड़े की तह करूँ थी बाबू। ये तो नू भी देख लिया कर, बाहर बाबू आ रहा है, कि चाह पानी की बूझ लूं। बाबू बेरा ना लाग्या, भीतर टीवी चाले था। चाह चू बना दूं आप खातर? बेटा, चाह तो बाद में पी लूंगा, लेकिन जो बात कहूंगा ना, वो बात सुन मेरी तू। बताओ बाबू, के बात है? हाँ बेटा, तेरी माँ नाटै है, तू उस तानिया के ना जा कर, फिर क्यों जा कर तू? तो बाबू मैं टाल कर दूंगी, मैं कहण तो लाग रही माँ ने, तो मन्ने बात बता दो के है, लेकिन ये बताते हैं ना बाबू। या तो पागल रांड सै, ले मैं बताऊं तन्ने। बेटा, उसका पूरा गाम रुक्का पाट रहा है, बेकार सै वा। और मेरी बात सुन, तू धोरै जागी ना, तो तन्ने भी लोग बेकार कहेंगे। बाबू, मन्ने तो 2-2.5 साल हो गए, मन्ने तो ना लागी वा बेकार। ए बावली, तन्ने कोन लागी, गाम में कोई ना बैठन दे उसने, लौ भी कोन लागण दे उसने आपके। किते जा ना, उड़े धक्के मार के ताड़ दे हैं, और जाड़ते हैं। अर बालक सै कोनी, काल ने तेरा किमे कर दिया, हमने नुकसान हो जाएगा। बांझ सै वा बांझ। ठीक सै माँ, ठीक सै बाबू, ना करूँ मैं बात। तेरी भलाई की कहवां बेटा। बेटा, हम तेरे अपने हाँ, दुश्मन कोनी। माँ, तम आज इतनी प्यार तै समझाण लाग रहे, अगर जो उस दिन समझा दो तो मान ना जाऊँ, लेकिन नहीं बाबू, कुलदीप ने मेरे ऊपर हाथ भी ठाया और माँ भी इतनी गंदी बोली है मेरे ते। एक बात बता, के बन रहा छोरा बहू को मारेगा? छो छो में बोल गया। कोई ना बेटा, मैं धमकाऊंगा उसने, फिर हमने बात कही है ना, इस पर अमल करिए बेटा, हैं? हाँ बाबू, मैं बना दूँ चा। आगे शिकायत ना आनी चाहिए मन्ने। ना, ना। ठीक है बेटा। चोखा राम जी, माननी तो सरी। मानना क्या था कोनी, कोई भी लड़ाई है ना, गुस्सा में कोनी, प्यार ते जीती जाया करे। अच्छा, अर जे प्यार ते नहीं माने तो? ले, भला क्यों नहीं मानेगी? इब टेम देख ले, 1 बज रहा है, उड़े चा चा पी थी, टूक ल्या दे। ल्याऊं सूं। प्रीति, सुण तो। ए प्रीति, इसके के हो गया एकदम तै रात रात में? मन्ने लागे बूढ़ा बूढ़ी ने सिखा दी, ज्यादा कोनी बोल रही मेरे तै। भारती धोरे जाणा पड़ेगा, उसतै बात करणी पड़ेगी, वा ए किमे कर सके है। आज थोड़ी सी ज्यादा होगी, घरां जाण की हिम्मत ए कोनी। एक काम करूँ, आड़े सो जाऊँ। हाँ, अरे ना यार, अरे कड़े टाइम मिला है दिल्ली जाण का? अरे पाछे बात करूँगा एक बार। मैं किसी के रुपये की पीऊँ हूँ? मेरे रुपये, मेरी दारू, अर मैं पीणिया। खड़े हो, चल घर ने छोड़ दूंगा। के है? अर तन्ने मेरा हाथ किस तै बूझ के लगाया है? तेरे ती मैं 100 बार न्यू कह राखी है ना, मेरे तै दूर रहा कर। चले। हाथ लगा के कोई राजी कोनी, क्यों जुलूस काढ राख्या है? चल घर ने। मैं न्यू कहूँ मेरा हाथ ना लावे। अरे ओ नास की टट्टी, हाथ नहीं लगा देगा मेरे बाप का, परे नै। बीमारी। इब के कसर रहगी? खागा इसने। तो संभाल्या करे, अच्छा लागे अड़े बैठ्या? तन्ने के हम सेधगा? अरे न्यू बता, थारी के मैं मटरां में बड़ गया, हैं? गंदा घटिया गिरोड़ा आदमी। इब के कसर रहगी? अक मारेगा, घिट्टी में गूठा देगी इसने, बूढ़ा आदमी ने। माखी की ढाल मंडराए जागा मेरे ऊपर, किते दिख जाऊं उड़े। मेरी बात सुन ले, आगे तै मेरे इर्द गिर्द भी दिख गया ना, तो मेरे तै बुरा किम्मे नहीं होगा। अरे इब के लोभ लालच रह गया, अक इसके हड्डां ने भी बेच के खाओगा? आखिरी चेतावनी है, मन्ने दुबारी कहण की जरूरत ना पड़े। इसके अलावा तो किते दिख भी गया ना तो ठीक नहीं रहेगी, कुहाड़ियां गेल छोटा बना दूंगा। चल बाबू। अरे मेरी बात सुन, मन्ने संभालणिया जाम राख्या है, मेरी भड़क ना लिया कर। ए भारती। हाँ तानिया। रोटी पोवै थी के? ए, रोटियां के लाग रही थी। ए, मैं तन्ने न्यू कहूँ थी, एक बै कुलदीप हर के घरां जा आओगी के? ना बेबे, मैं ना जाऊँ उनके, तन्ने बेरा कोनी इस बुड्ढी का। हाय, मेरे खातर चली जा ना एक बार। इसा तन्ने के काम हो गया? ए, बस तू प्रीति ने न्यू कह आइए, अक तानिया ने न्यू कहवै थी तेरे तै, अक ने डॉक्टर के जावे ने, ते अल्ट्रासाउंड करवा के आवे। कहते करवा के मत आइए, अर जे करवा के भी आवे ने, तो अपने आदमी ने गैल ले जाएगी। आज मेरे खातर इतना भी ना कर सकती? ए, मैं कर तो सकूँ हूँ, लेकिन तन्ने बेरा कोनी, तेरे तै ज्यादा बुड्ढी मेरे पर जला है। इब तेरे तै भी मैं आस लेके आई हूँ, इब तू ए न्यू कहेगी तो मेरी तो हिम्मत टूटे है ना। ठीक सै तानिया, अगर तू इतना कहण लाग रही ना, तो तेरे खातर मैं कर दूंगी यो काम। ठीक सै, तो मैं जाऊँ हूँ, गोबर गाबर गेर लूँ बेबे, कई काम है मन्ने, और काम ना करया उसके चक्कर में। ठीक सै, तो बैठ जा ना, चाय पी जाइए। ना बेबे, चाय पीण का टाइम कोना, फेर आऊंगी। ठीक सै, अच्छा। ठीक सै। ये टूटी भी खराब हो रही, ठीक करवानी पड़ेगी। अरे सुणे के? हाँ जी। कितनी बार लगाओगी? आऊँ तो। तो काम हो जाएगा फिर। ओहो, दो बर्तन थे वे मांजे हैं। बहू मांज ले यार बर्तन, तू भी है ना चालती आनी। किमे बात कोनी। प्रीति ने बोल एक बार। ए बहू। बेटा, हम खेत कान जा के आवां एक बारी, अर ध्यान राखिए, कुआड़ बंद कर लिए, किसे नै आण ना दिए। ठीक सै माँ, कितनी बार में आ जाओगे? हमने तो सांझ हो जाएगी, नाला रहा बाजरा का, वो करके आवांगे। फिर रोटी तो खा जाओ और बाबू। ए, कुलदीप लिया होगा। वे भी रन किस टाइम आऊँ, फिर भूखे मरोगे, फिर आओगे जाओगे, दुखी ना हो जाओगे? कोई बात कोनी, फिर घाम हो जाएगा, तन्ने बेरा है, जोटा लागे छिले छिले। ठीक सै बाबू, चल जाओ ना। और देख, कह के जावां, कदे आड़े पंचायत जोड़ी पावे। चलो, चलो। कई बार कह दी, बदलवा दो इसने। ये तो गए, ये मौका है सही, जो तानिया ने काम की कही थी ना, वो काम ही करूँगी। एक बात बता, 9 बज गए, इब के काम होगा? कोई बात कोनी, जितना जोटा लगेगा, मार लेंगे। हाँ, तन्ने तो बात आवे है, रोज का सांग बना दे। तो घर नै घणे काम हो जा है, खाली यो ए काम कोनी। तो काम बहू कर ले है। आप चालो, कलेश ना करो रे गली में। चालो के, वो सतीश धोरै फोन करणा था मन्नै तो, स्प्रे लेके आओगा। फिर कर लो। कर ल्यूं के, फोन तो मैं घरां भूल आया। थारे कसूते काम है, जी नै मचा राखी मेरे, गलती करो खुद। तो तू बिचला दे मन्नै। जाओ, मैं लेके आऊँ फोन। देख दे, बता ना लग जी, तावली आइए। ईब लेके आई। ईब लेके आई। प्रीति, तन्नै बताई भी कोनी खुशखबरी की है। तन्नै ना बेरा किस बात का? मन्नै तो काल ही बेरा लग गया है। तो फिर तू आती ना, मन्नै टेम ना लगता, कम से कम तू तो चक्कर मार सके है। अच्छा भाई, मन्नै काम भी ज्यादा हो जाए। मैं न्यू कहूँ तन्नै, आज अंदर तो इसी बात बताऊँ, इसी सच्चाई बताऊँ तेरी सासू की। मेरी सासू की इसी सच्चाई? की अरे कहना चाहे? सच्चाई सुनकर ना तेरे रोंगटे खड़े हो जाएंगे, इसी बात सुनकर। बता ना फिर, के बात है? बात या है, तेरी सासू। के बात, आज क्यूकर दूर है? तू बात बता, तू के बतावै थी? मन्नै तेरे तै के कही थी? किसे नै नहीं बाड़ेगी इस घर में। तो मैं बाहर थी तो काम में आई थी किमे, थारे तै बात कर रहे थे रे तो। आज तै पहले तो ना आई या। ताई माँ नै कुछ ठा लिया थारा, न्यू बता दो आगी तो। ठा ए लिया म्हारा। चालती बण। खुद तो बैठे कोनी कदे, बहू नै मौका देखी जावे सारे। क्यों बैठण दूं, मेरी बहू? वो तो चोखा फोन भूल गई है। कौन आ थारे? के था यो? कितनी बार समझा ली, समझ में कोनी आवै के? माँ, इसी के बात होगी, तू किसे तै भी बोलण ना देती। न्यू बता, आस पड़ोस में तो लुगाई बोलेंगी। अर माँ, जब तमनै अपनी चलाणी तो एक काम करो, तम मेरे घेटी में उठाए दो। एक बात बताओ, लुगाई तो लुगाई आवेंगी और आदमी थोड़ी आवेंगे। थारे दिमाग में तो बड़ रहा है गंद, थारी समझ ही ना आ रही मेरे तो बात है। तो मैं के हूँ, मैं भी लुगाई हूँ। तो ये मेरे पाछे तै क्यों आवे, मेरे आगे क्यों कोनी आती? तो तेरे लिए छोड़ो भी रहना माँ, वा तेरी सच्चाई बतावै थी, इतना ना। उसकी जबान बंद करवा दी। इस चीज ने नहीं, आधे गाम राम ने सच्चाई खबर है, लेकिन मेरे ते वो बात ना आ रही, मन्नै न्यू ना बेरा कि मेरे ते क्यों ना बताता कोई। तन्नै के कमी दिखे मेरे में, न्यू बता। तो कमी तो है माँ, जब मैं तो सबने किसे ने, अगर तू साफ होती ना तो किसे ने रोकती कोनी, अक यो भी नहीं आना चाहिए, यो भी नहीं आना, न्यू थोड़ी होया करे। तन्नै बाहर के सही लागे है और हम गलत लागां हां। तो है तेरी भलाई की कहां हम, बस के सही हो बताइए। तो सही है माँ, देख मुंह पे तेरे कहण लाग रही, तू इसी है, इसी तू है, जब तू सुणन लाग रही है ना तो मन्नै कोई कह के देखो ना। मैं तेरे रैपटा मार दूंगी, इस बात नै उरे रोक ले। समझ गई? मन्नै जब तक सच्चाई का बेरा ना पाटेगा ना, मैं तो तेरा पता करके रहूंगी, बात के है के नहीं, जड़ काटूंगी उसकी। तू भीतर नै हो ले, मैं तन्नै बता दूंगी सच्चाई। माँ, तू रे बता दे, भीतर की न्यारी बात बताओगी? बहुत नीची खींच रही हूँ मैं, मान जा, अपना काम कर जाके ने। अपनी बात आज तो काम में दिखण लाग जा है, बेरा ना किसी एक सै बेसुरी। बताऊं के, बोलण का ही लखण कोनी। तन्नै है ने लखण। फोन कित है तेरे बाबू का? साले की इसमें जोड़ा जी। 700 रुपया की आ रही है, क्या तो बगा बगा के मार। मन्नै कोई मतलब ना है कितने रुपए का रहा, कितना नहीं। मन्नै तो एक बात बता दो, और आज वो बात क्लियर होनी चाहिए। राकेश का थारा के रिश्ता है, इतनी क्यों दुश्मनी मोल ले रखी तमने? देख प्रीति, रोज की तेरा कलेश तै है ना, मैं परेशान आ लिया। जब देखा तड़के, दोपहर, सांझी, अरे तू एक भी टेम इसा कोनी लिकड़न देंदी जब उनका जिक्र ना कर दी। तो अरे शाना, तुम बात बता दो ना, मैं क्यों बार बार पूछूं? मेरे दिमाग में बात घूमी जा है। पूरा गाम राम रुक्के मारन लाग रहे हैं, लेकिन मेरे काना तक बात ना आ रही, के बात है इसी? देख प्रीति, जे तू बूझना चाहो ना, तो मैं आज लुकाऊं भी कोनी, तन्नै बता ए दूं। मेरे बाप के दो बेटे सैं, बड्डा राकेश, छोटा कुलदीप। सागे भाई है राकेश मेरा। सागे भाई है राकेश आपका? तो थारी दुश्मनी क्यों है, के बात है? किमे दुश्मनी कोनी, सारा काम उसकी बहू का है, पाछे खराब होया है। अरे माँ बाबू ने सारा आगा आगा काम करा करदे, जो वा कहंदी वो करा करदे, लेकिन नू बता, गलत चीज और गलत काम कै दिन ती बर्दाश्त करेगा आदमी? मैं मेरी जबान तै कहना कोनी चाहूँ, भाभी नै वा करेक्टरलेस थी। अरे इस्से की वजह तै आगे ना माँ अर बाबू ने ऑब्जेक्शन ठाया था कि बेटा सुधर जा, ये काम अच्छे कोनी हो। माँ बाबू ने उसकी वजह तै जेल में जाना पड़ा था। अरे बुड्ढे आदमी ने थोड़े दिहाड़े कोनी भरे। इसका मतलब तमने सच्चाई का ना बेरा, जो बात है तमने ना बेरा कि उस बात का, या फिर तम मन्नै घुमाण लाग रहे हो? प्रीति, के कहण लाग रही है और के बात होगी? जो बात होई वा बता दी, भी विश्वास ना कर दी तू। आपके भाई भाभी में इतनी सी भी गलती ना है, सारी कमी माँ और बाबू की है। सच्चाई सुनोगे? तान्या जीजी के छोरी होया करती और माँ और बाबू ने छोरा चाहिए था, इस कारण तान्या जी ने पुलिस बुलाई थी इनके लखणा कारण, क्योंकि वे छोरी की सफाई करवा दिया करते। सारी गलती माँ और बाबू की है, तान्या जी की इतनी सी भी गलती ना है, बेचारी धक्के दुखी हो रही है। प्रीति, या बात ना तो जचण की अर ना मैं मान सकदा। या बात कदे होए कोनी सकै। अर सोच, माँ बाप अपनी औलाद का कदे भी बुरा बस कुलदीप, कितनी कितनी झूठ बोलोगे? इब तो सारी सच्चाई मेरे सामने आ रही है। इब झूठ बोलने का कोई फायदा ना है। बस वा बात अलग है, तमने इस बात का ना बेरा था, जिस तरह मन्ने ना बेरा था, लेकिन इब तो सारा खुल गई ना बात है। जरूर तेरे किसे न किसे ने गलत कान भरे हैं। किसने भड़का दी, नू तो बता दे मन्ने। श्याणा, पूरे गांव राम ने बेरा इस बात के बेरा है? और के भड़काण ला रही है कुलदीप ने तू? माँ, तरीके ते, इज्जत ते, मेरे हाथ लाण की कोई जरूरत ना है। थारी तो सच्चाई सबके सामने आ गई है। म्हारी सच्चाई का तन्ने बेरा ए कोनी, जो राग गावे है ना, वो गलत सै। तानिया बांझ सै, बांझ। माँ, वा बांझ थी कोन्या, लेकिन थारे लखणां ने बना दी। तमने कती भी ना सोची, तम तो एक लुगाई थी, कम से कम उसके बारे में सोचती। उसके दो छोरी हुई और तमने दोनों की सफाई करा दी। क्यों माँ? सिर्फ छोरे खातर। तू भी तो एक छोरी थी माँ, तू भी तो पैदा हुई थी, थोड़ी तो सोच लेती बेचारे के दिल पे के बीत रही है। अर माँ, तेरी गलती कारण उस बेचारे की जिंदगी खराब होगी, कित्ते जोगी भी ना रही। अर माँ बाबू, एक बात सुन लो मेरी कान खोल के, मैं उरे एक मिनट भी ना रहूं। जब कल मेरे छोरी होगी तो तुम उसने मार दोगे, फिर के रह जाएगा मेरा? मैं ना रह सकती नू। माँ, बाबू, सच सै के या बात? प्रीति सही कहण लाग रही के? बोलदे क्यां तै कोनी, बताओ ना इबे। जै या बात सै ना माँ, तो या है कोनी, थारे धोरे रहूं मैं भी कोनी। हम तो थोड़ा खा लेंगे, पर रोड पे गुजारा कर लेंगे श्याणा, लेकिन इन धोरे कोन रहवां। असली में ये गंदे, कह्या करण बेकार, जो अपनी औलाद की ना होए, किसके होंगे वे? मन्ने थारी कद्दे कोई बात कोनी मोड़ी माँ, पर तमने उनके गेल घणा गलत करा। अर तम तो नू कह्या करदे भाभी करेक्टरलेस सै या कह्या कोनी मानदी। इनके खातर करेक्टरलेस थी वा, और पूरे गांव में उनकी बेइज्जती कर दी इसने। माँ, फिर तन्ने मेरे तै बताई क्यों कोनी? मेरा मुंह क्यां तै ना फूक्या कि तन्ने बेटी नहीं, बेटा चाहिए था। यही बात थी ना बाबू, बोलो ही तो। हाँ बेटा, यही बात थी। ठीक है प्रीति, हमने म्हारा सिर्फ यो बहम था, अक छोरे तै वंश चाले है, छोरी तै कोन चालता। बेटा, गलती होगी म्हारे तै। हाँ बेटा, तान्या चरित्रहीन कोनी। मन्ने अपने गुनाह छुपाए थे, क्योंकि मन्ने बेटी नहीं, बेटा चाहिए था। हाँ बेटा, इस गुनाह में तेरी माँ शामिल कोनी, मैं भी हूँ। हो सके तो मन्ने माफ कर दिए। श्याणा, अगर तुमने उरे रहना तो रह लो, मैं जाऊँ हूँ। मैं उरे एक मिनट भी ना रहूँ। कुलदीप। श्याणे, बहुत बड़ी गलती होगी म्हारे तै। देख, म्हारी दोनों मुट्ठी खाली होगी, म्हारे तो कुछ भी कोनी बच्या। अरे लिया जल्दी। या भाई, बेरा ना के करी जा। ले आई। और इसके भीतर टिफिन भी है। रोटी खा लियो। भाई। कुलदीप। गलती होगी राकेश भाई, बहुत बड़ी। अर जो भी थारे गेल बातचीत हुई थी ना, मैं उन सब तै हकीकत में वंचित था, मन्ने नहीं बेरा था भाई, के होया के नहीं। आज तेरे बालकां नै आँख खोली मेरी तो। जीजी, म्हारी कोई गलती ना है। इनके तो कान इतने भर राखे थे माँ अर बाबू ने, अक किस मुंह ते पूछते? पूरे गांव राम ने बेरा था इस बात का, लेकिन हमने ना बेरा था। इब हमने सारी सच्चाई का बेरा पाट गया है, हमने माफ कर दियो, हमने ना बेरा था। अरे कोई बात कोनी। कोई ना, तेरी तो गलती ए के है बे। तन्ने तो क्या बात का बेरा ही कोन था। और तन्ने तो असल में नुए ना बेरा था अक इसका दूसरा भाई भी कोई है के। हाँ जीजी। बताने की कोशिश मैंने खूब करी, पर कुलदीप ने एक बार सच्चाई बता दियो, बता दियो, बता दियो, लेकिन तेरे अंदर नफरत इतनी हो रही थी, सुनी कोन तने कदे मेरी यार। ए प्रीति, मैं तो तने कहती ए कोना तेरी गलती सै। आ जा। राकेश। अब्बू। बेटा, मेरे तो कोई शब्द कोनी बोलण नै। मैं वो तेरे बाप सूं, जो मन्ने तुम भाई भाई दुश्मन बना दिए। फिर हाथ क्यों जोड़ो हो? बेटा, इतना बड़ा पाप करया है, हाथ हाथ नहीं, हमने तो थारे पैर पकड़ने चाहिए। हाँ माँ, इस तरह क्यों बोलण लाग रही है? जीजी, तू चुप हो जा, आज इन्हें बोलण दे। इनने बहुत सच्चाई छुपा ली है, लेकिन इब तो बात आण दे। ठीक है बेटा, जो गुनाह हमने करया है ना, उस हिसाब तै हमने नरक में जगह कोनी मिले। अर तान्या, इब हम पश्चाताप करना चाहवां जो हमने गलती करी है। गरीब है, उन छोरियां का ब्याह करांगे जो अनाथ है। जितना होगा हम उनका करांगे बेटा। हाँ माँ, कोई ना, ठीक है, बहुत अच्छी सोची है तुमने। पर एक बात बताओ ना, जब तुम घर में बेटी पैदा ही नहीं होने दोगे, तो बहू कित तै ल्याओगे? समझ में आ गई बेटी मेरे, बेटी ने बहुत समझा करते, पर इब तो बेटी बेटा तै आगे है। अरे वे तो हवाई जहाज उड़ावे इब तो। हाँ माँ। अपनी सोच हमने बदलनी चाहिए थी। और बेटी जब भी भगवान जिस घर में भी दे है ना, वो बाप राजा होया करे। हर किसी के घर में बेटी पैदा नहीं होती। हाँ लाडो, हाथ जोड़ूं बेटा, म्हारे गैल रहोगे तुम? अरे हम कित्ते कोन जावां, जब जाणा होंदा तो हम आड़े क्यों रहंदे, पहले चले जांदे। हम नू चाहवां थे कि हम माँ बाबू के दर्शन तो करते रहवां कम तै कम, नफरत में सही। कोई बात ना माँ, पर अक्ल तो आ गई। राकेश, मेरे तै वादा कर बेटा, अपना सारा परिवार इकट्ठा रहेगा। अरे इकट्ठा है बाबू, न्यारा कड़े है, हैं?